माई ए भैया भौजी ए कहाँ बार लो देखो लो माँ कनी। अरे इ तो बाबू हे बहुरिया क्या मम्मी जी। अरे बाबू आ गइल हो दे। ए तो अक्सर आ गए। हां बाबू हां। ए बाबू आ ना ठीक से ओने का करता रहा। आ गए नहीं भैया आ गइल। ए माई एक बात कही कहा ना शादी को का गइल बानी बियाह को के आइल बड़ा तब बहू कहां बड़ी। बहरिया बिया ए बुढ़वा हैं तो बड़ी का रखले पड़े। ए माई हां बाबू चलो लेके आओ ले। हां चले के चलो। चलो चलो बाबू चल इ बुढ़बा को बाहर ये छोड़ के आ जाना अंदर का है। बुढ़वा तू तो बोला छोटी मलकिन प्रणाम। अरे बाप रे बाप बाबू इतना सुंदर बहू ते कहाँ से लेके अइली है। अपना गांव में ऐसन बहू केहू के नहीं खे। बाप रे बहुत सुंदर एकदम हीरा लागतिया। हाँ हो माई भाभी बहुत सुंदर बारी। हाँ भाभी बुझाता है एकदम हीरोइन है। हाँ रे बबनी एकदम हीरोइन लागत तारी बहू। ए मुस्कान इतना बड़ाई मत कर। ए चुप तोरा से 1 लाख गुना अच्छा भी है। चुप रहबा कि ना। चुप रहे। हाँ चुप रह। छोटी मालकिन तो एकदम लक्ष्मी के रूप बाड़ी। अरे लक्ष्मी के रूप बाड़ी लेकिन लक्ष्मी कहाँ बाड़ी रुका हलो हम देख के आवत तानी। ठीक अरे लक्ष्मी कहाँ बाड़ी चल तनी पूछे ओकरा से। रे बाबू रे अब बियाह तो कर लेलिस अब दहेज के समाना बा। ए माई इतना सुंदर बहू पा लेली अब दहेज का होई। हम एकरा से बिना दहेज के शादी करल बनी। भिखारी से बियाह कर लेलिस आ एगो नाव का दहेज बना लियो। हम एकरा के देखे नहीं की चाहत जहां से आइल बड़े तहां एकरा के लेके चल चल जल्दी निकल चल रे चल। हाँ जो दहेज ना रखे भाभी तो इतना सुंदर बारी इनका लेकर चलो घर में। हाँ मलकिन दीदी तो ठीके कहत रही। ले जा लो बुझाते कि आसमान से उतर के आइल बड़ी। जाई ना तो ले माई जा। ले चल। ना मन बोलो तो ले चल लो चलो। भाभी। सुनो बहुरिया बोली मम्मी जी। एगो हम बात कहतनी तहरा से। कहीं जब तू आइलू बियाह क के हाँ। तो बाप रे 1 ट्रक तू सामान लेके आइलू के घर भर गइल सामान से। आ एगो हई कुलछनी बिया भिख मांगा घर के बिया एगो फूटी कौड़ी दहेज में नहीं लेके आइल। हाँ ये मम्मी ठीक कहतनी रहुआ आज हमरा दिल के बात रहुआ कहले बानी। हम सोचत तानी कि हई नौकरवा सन के निकाल दिहल जाओ आज उहे काम ओकरा से करावल जाओ समझ गइलू। हाँ घर के झाड़ू पोछा अपने के कपड़ा लाता सब उहे धोई। ठीक कहतनी कि ना। हाँ ये मम्मी जी रहुआ ठीके कहतनी हम नुकारवा के निकाल दी। हवा छैया बाइल बिया तौन काम करी हमनी सन के सारा घर के काम पोछा झाड़ू सब कुछ करी। ओकरा से गोबर फेंकवाल जाई ओकरे गाय के लेदी कटवाल जाई ओकरा के गाय के सारा काम करवाल जाई ओकरा से। माई के सोचबा न तो बहुत बढ़िया बा। आज के बाद अपना घर के नौकर उहे रहे। ठीक बा। ए माई तुम और भाभी बात करत होलो तो सब सुन लेनी है। भाभी के साथ काहे एन करत रहलो। भाभी तो एकदम लक्ष्मी बारी दहेज नहीं खिले गल तो उससे का भई उनका गजन मत करलो। एगो नौकर बता कहत निकाले के भाभी रूपी लक्ष्मी पर अत्याचार मत कर माई ना तो घर के नाश हो जाई। चुपचाप ना रहबू तू ढेर बोलत रहू। उ नौकर के लायक बढ़ले भी समझ गइलू। आज हम आवता नौकर त आज हम ओकर छुट्टी कर देतनी। आज के बाद से उहे ही घर में सब काम करे। ढेर चलल बड़ी बोले। माई हो ई तू ठीक नहीं को कर नौकर घर से ना निकली। ए बबनी जी
मम्मी जी तो ठीक है कहत बानी। नौकर के का जरूरत है, घर का सारा काम हम कर दे। ए भौजी तू माई के और भाभी के नहीं जानत तो एक काम कराते कहते मुँह आदि होलो। अरे बबनी, काम कैला से केहू मर ना जाला। ढेर हमदर्दी मत देखावा, समझ गइलू? जाके काम कर। सब बर्तन सर्तन अभी धोए के बा, आजे से स्टार्ट कर दे अपन काम, समझ गइलू? मेरे कर बाबू। जिंदगी में पहली बार अच्छा काम करे। अच्छा हाँ। बहुत अच्छा। ए रनिया का ह चिकना ले आ, चिकना पी के मातल रह तर सुतबा कि ना चुपचाप न लेबू। सुतबा कि ना। ए बहुरिया का मम्मी जी बुझा त नौकरवा आ गई बाटे। लेदी ओदी खियाओ त गैया के पैसा आज हम ओकर दे के फाइनल कर दी छुट्टी। हाँ चली मम्मी जी। चल ले अरे सुना है नहीं आवा। अरे आवा जल्दी। हाँ बोली क्या बोलते हैं? आई धर अपन फाइनल पैसा। अब आज के बाद से काम पर मत आइहा। हम तो चाहते नहीं है कि हमारे हिसाब किताब हो जाए और वो लोग के जो अत्याचारी रहला नु देखत देखत हम एकदम परेशान हो गए रहनी है। ठीक बा हम जाता नहीं। ढेर बहस मत कर, समझ गइला? आदमी खाली निकल जाई जैसे अब कर ले। ठीक बा जाता नहीं। कौन है जा, घर में काम जाते करी? बड़ा जाता नहीं जा। देख ले नौकर जा। कई जगह बतियावता। चली चली। देख अच्छा त ई उहे भिकमंगा हुआ सन जौन हमरा बेटा के बहला फुसला के बियाह कर देलसन तोरा संगे। मम्मी जी राउर हाथ जोड़तानी, बाबूजी और भैया के ऐसे मत बोली। नहीं के अभी किया हमरा में बा बेटी हमरा में बा।